السلام عليڪم دوستو آئون ياسين پالاري اوهان کي welcome ڪريان ٿو حيدرآباد اسٽوڊيو يوٽيوب چينل تي. دوستو اسان هينئر ڪراچي ۾ موجود آهيون ڊفينس ۾. اسان بس وارا سين هن ۾ ڪجهه ولو ڪيا آهن ۽ اتي اسان وائس اوور ڪون پئي ڪري سگهيا ڇو ته اتي برسات به پئي هلي. اسان هينئر عبداللطيف ڀاء جي پروڊڪشن ۾ آيا آهيون، هن جي آفيس تي ويٺا آهيون. هي توهان کي آئون ڏيکاريان لڪ بيڪ گرائونڊ هن جي آفيس. جي دوستو هي آفيس هن ڀاء جي عبداللطيف جي سٽي انٽرٽينمينٽ ايونٽ مئنيجمينٽ هي لطيف ڀائي جي آفيس آهي توهان کي آئون ڏيکاريان پيو. هي. علي اظهر ڀاء ۽ سامهون لطيف ڀاء ويٺا آهن. جيو ڪر لطيف ڀائي. لطيف ڀائي. ماجد ڀائي. اظهر ڀائي. جي دوستو اسان ٿوري دير بعد وري وينداسين ڊفينس کان فيز ٽو ۾، ڊفينس فيز ٽو ۾ وينداسين اتي اسان جي انڊور شوٽ آهي اوهان کي اتان جا به سين ڏيکارينداسين اسان سان گڏ رهجو ولاگ آخر تائين ڏسجو. आप लोग ठीक ठाक हैं। अली हसन हमारे साथ मौजूद हैं असल, और अली अजहर जो है सिंगर है बहुत ज़बरदस्त भाई, ये हैदराबाद से यहाँ पर आए हैं और इनका वीडियो सॉन्ग ईद उल अज़हा पे रिलीज़ होने वाला है। तो उरूज कराची 110 जो है टिकटॉकर इनके साथ परफॉर्म करेंगी और फिर आप देखिएगा coming soon. Thank you so much. Azhar भाई का मेकअप हो रहा है। अजहर भाई जियो कर। हाँ माजिद भाई, हाँ लतीफ़ भाई, काम रेडी है? भाई अब तो आ गए हैं और चलें भाई, शूट अभी स्टार्ट होने वाली है। भाई रात को हमारे साथ एक और सीन हो गया। कैसे? भाई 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 असांजो सिंगर अली अज़हर भाउ, डी ओ पी माजिद, हिनखे भाउ खे बुखार आहे, दुआ करियो शूट सही थिए रुॻी असांजी। माजिद भाई राति वारो सीन यादि आहे पाण खे तारीख़ी। पोयां मॉडल अचे पई ऐं लतीफ़ खान, लतीफ़ लतीफ़ सुस्त वञो। ये हमारा लतीफ़ भाई और ये तो आप जानते हो ना उरूज कैसे हैं आप लोग? ठीक ठाक टिकटॉकर। हैं? हम लोग पहुंच चुके हैं उरूज कराची 110 हमारे साथ मौजूद हैं और इनका वीडियो सॉन्ग शूट है जो ईद पे रिलीज़ होगा। और हमारे साथ अली सर हैं, हसीन पलवारी हैं और उनके साथ डी ओ पी हैं माजिद भाई। इन्होंने बहुत मेहनत करी है पूरी रात। आज इन लोगों को लाजमी शूट करके हैदराबाद निकलना है, फिर हैदराबाद जाके इनको एडिटिंग करनी है, ये सब करना है। तो वाह, एक्सरसाइज। बस इतने लंबे। भाई तव्हांजो पिया भरियूं, तव्हांजो पिया भरियूं, हलो पोयां। करना पड़ता है भाई, हैं अली भाई? भाई अजहर अली। अच्छा ये गाना ऑलरेडी मैंने टिकटॉक पे छोड़ा हुआ है, तो जो भी टिकटॉक बनाओ तो उसपे होगा। इसकी लाइंस हैं, मैं तेरी केड़ी बकरी चुराई। बकरी का? हाँ। तो वो कर दिया। तारिक रोड पे है इंडोर हमारा स्टूडियो में, मतलब एक लड़की है उसके साथ परफॉर्मेंस है। अच्छा कल सिंगिंग अगर हम करेंगे। हैदराबाद में होते ना तो वहाँ पे सिर्फ एक दो फ़ोन करने पड़ते, सब अरेंजमेंट हो जाता। ये तो है, अपनी जगह तो अपनी होती है। हाँ। जैसे भी भाई ही समुंड जो व्यू आहे, तव्हांखे पोयां ॾेखारियूं पिया। असां वञूं पिया शूट करण। ही पोयां ॾिसो बिल्डिंग कराची जी। ही असां सां मॉडल ऐं सिंगर अली अज़हर गॾु। سامهون هي ڊرامن ۾ توهان بلڊنگ ڏسندا هوندو وڏي مشهور آهي بلڊنگ. وڌيڪ توهان کي ويو ڏيکاريون ٿا. رات ته اسان جو تو برسات پئي ان جي ڪري. ها ڀائي کڻون ٿا. ها ڀائي بيگ کڻان ٿا. هڪڙو منٽ مون کي ڏيو، مون کي پارايو ڀائي. ماجد ڀاء ٿڪي پيو آهي، بيگ آئون پايان منهنجو. ماجد ڀاء ٿڪي پيو آهي ته بيگ اسان کي پائڻو پوندو. دوستو ڏسو پيا ڪيڏي محنت آهي گاني ۾. هي آئون ريڊي ٿي ويو آهيان بيگ پائي. هي رونين جو بيگ. ماجد ڀائي ٿورو پويان ريسٽ تي. ماجد ڀائي طبيعت ٿوري يار خراب ٿي پئي رات موسم ۾ وجه سان. دوستو توهان کي سمنڊ جو ويو ڏيکارينداسين. ماڊل هلي پئي سامهون. هي ماڊل هلي پئي عروج ڪراچي 110، 110 مطلب 110. ये उरूज कराची ये समिट के व्यू। हमारे व्लॉग को लाइक और कमेंट और चैनल को सब्सक्राइब लाजमी करना, ठीक है। कभी कभी उर्दू भी बोलना चाहिए, क्यों तो उर्दू भी हमारे दोस्त हमको देखते हैं, इसलिए उर्दू भी और सिंधी भी। भाई ये मुश्किल है लती भाई, मुश्किल है। लतीफ आप आ जाओ पहले। अली अजहर जी वहाँ जाके करूँगा सारा आराम। इंडोर में बैठा हूँ ना आराम से। भाई शूट हले भी। अली अजहर भा ऐं DOP Majid shoot पिया कराइन। एक बार बताना पड़ेगा। हल्का सा एक्सप्रेशन भी देना है कैमरा की तरफ। ओके ओके। रनिंग। आओ। भाई नो नो भाई ओके उठाओ। क्यों उठाओ, डाउन करो। मूवमेंट मूवमेंट। भाई हाथ नीचे कर लें ना। वेट वेट, फुल नहीं आ रहा। थोड़े वेट, वेट करो, वेट वेट। उरूज भाई भाई ये ऊपर कर लो। हाँ दोनों दोनों। मजे मजे। ये अभी उठा दे। मजे मजे। मत दी केड़ी बकरी चुराइए। आ मजे। दोस्तों तव्हां ॾिसी रहिया आहियो त शूट हले पई। बैक साइड तो उरूज ऐं सिंगर अली अज़हर। असां हींअर सीव ते मौजूदु आहियूं। असांजी शूट ते बि हले ऐं तमामु बहितरीनु मौसम आहे ऐं लोकेशन व्यू तव्हांखे आउं ॾेखारियां पियो। पूरो व्लॉग ॾिसजो, तव्हांखे सॼी वीडियो आउं ॾेखारींदो आख़िर ताईं ओ स्टार्ट ताईं, ठीकु आहे दोस्तो। तव्हांखे आउं ॾेखारियां पियो। जियो जियो दोस्तों ही सीन तव्हां ॾिसजो। ही सीन अगरि कंहिं बि मिस कयो न, माना हुन सारी ज़िंदगी कंहिं शइ टीवी ॾिठी कोन। अली अज़हर शॉट खे प्रीव्यू पिया कनि, ॾिसनि पिया शॉट सही आयो आहे या न आयो। हाणे वापसि ॿियो को सीन पिया कनि। ओके 3 2 1 now yes. क्यों? Okay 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 yes. Hold करना है, ऐसे ही होल्ड करना है। यहाँ पे खड़े हो जाओ। होल्ड करना है। जियो जियो नहीं हेलीकॉप्टर पे वञे। हाँ गाइस आप जा रहे हैं, ये हेलीकॉप्टर जा रहा है। बहुत ज़बरदस्त। 3 2 1 now yes. देखो एक दूसरे को। सो असांजी शूट हींअर हितां बैकअप थी वई आहे। दोस्त कैमरा बैकअप पिया कनि। असां वञूं पिया गुलशन जोर शूट बैकअप। यो कर अली कर सिंगर अली अज़हर बस वॼाइस वॼाइस यो कर। भाई यहाँ से हमारे पिकअप हो गई। हम गुलशन जौहर में अभी जा रहे हैं। इंडोर शूट है, वो भी आपको सीन दिखाएंगे। लास्ट तक रहिए ना। ٺيڪ هي دوستو اوهان آخر تائين ولاگ ڏسجو جيئن لال شايد اسان جي شوٽ جو توهان مڪمل ڏسي سگهو بيهائنڊ the scene camera ڪيئن ٿو سين ٿئي اهو توهان ڏسي سگهو ٺيڪ هي دوستو هي اسان جو ميڪ اپ پيو ٿئي هتان کان وٺون توهان کان اجازت الله حافظ وري ولاگ سان گڏ ايندا رهو اوڪي الله حافظ.